महुआ के डाली मा बैठे कोयलिया, बैठे कोयलिया, बैठे कोयलिया। महुआ के डाली मा बैठे कोयलिया, बैठे कोयलिया, बैठे कोयलिया। ये छोटूलाल। भैया। समय आधी रात। अउ ये माईलोगन के जात। कहाँ आथे, कहाँ जाथे अकस्मात? तो जल्दी से पता लगा के आ। जो आज्ञा गुरुदेव। ए छोटूलाल। हाँ। जाए बर तो जात हस मोर भैया। भैया। लेकिन ये तिरिया के जात। हाँ। सोच समझ के करबे बात। नहीं ते? लगाही दू चार लात। मोला? मोला। अरे माईलोगन ला डर गेन ते गजब खा गे। काबर मार के टकराहा हस न रे? अरे हम भी मरद मेछर्रा के जात। अरे? का इस हमर मेछच नहीं हे? हाँ, वही कहा था। अभी जात हन पता लगा का। ले जल्दी से जा मोर भैया। ए भाई। कस गा? हाँ। न चिन्ह न पहचान, न ते मोला जानस, न मैं तोला जानों, कइसे अस रट्टा? मैं मारत नहीं हों वो। ता? तोला आरो करत रहे हों। त अइसने आरो करथे का? यहाँ रतिया के टाइम। हाँ। थारी में दिया धरे हस। हाँ। लोटा में पानी धरे हस। हाँ। कहाँ जात हस बाई? कस गा? हाँ। मैं तोला पूछथंव। काला? कोनो माईलोगन ला आधा रात में घूमना फिरना मना हे का गा? मना नहीं हे यार। ता? लेकिन अधरतिया रात कोन। हाँ। विही माईलोगन जाथे। कोन? जे रथे तेन हा। अई, त ते मोला टोनही कहत हस? मैं टोनही कहत नहीं रे बाबा, ते अपन आप ला टोनही कहवात हस। इला कहिथे दीदी हो, उल्टा चोर कोतवाल ला धांधही कहिके। मैं धांधत नहीं हों, ते मोर करा आके खुदे धांधात हस। माईलोगन के दुख ला माईलोगन मन जानथन गा। हाँ। तुमन बबा जात मन का जानहू? अई, बबा के दुख ला बबा मन जानथन ना गा, तुमन माईलोगन मन का जानहू? अरे, वइसन बात नहीं हे भैया। ता? मोर जोड़ी परदेस गे हे कथों गा। अरे हे बस। नाचा बंद। नाचा बंद। चुकता। काबर रे? जा इहाँ के सरपंच ला बुला। वो सरपंच भैया ला। इहाँ के पटेल ला बुला। वो पटेल ला घलो। ये गांव जतिक झन सियान हे, तेला सब कोई बुला के ला। ए गांव के जम्मो सियान मन ला। जम्मो सियान ला। काबर? मीटिंग। मीटिंग। ते लीटिंग लीटिंग मत करे कर यार। अरे यार, त का बात के मीटिंग बताबे त रे? त ते गांव रथस, ते जंगल झाड़ी में लकड़ी टोरे जा रथस रे। वइसे में गांव रथे मोर भाई। ते बाई पर का विपत्ति हे ते नहीं जाने जी। अच्छा, ये बाई ऊपर से का विपत्ति आगे? ओहो, ये बिचारी जोड़ी छोड़ के हाँ। परदेसी घर निंगे कथे। अरे रोना ल पारंव तेला। सोच करते। ए दिया रे बाबू। काय? ओकरे सेती मैं तो समझा के भेजे रहे हों। हाँ। ते का कहे का नहीं कहे भाई, तेरे ऊपर बहुत जोर से भड़क गया हूँ। कइसे? परदेसी? भैया, वइसन बात नहीं भैया। तब? मोर जोड़ी विदेश गे हे कथों गा, विदेश। I am sorry. अच्छा, माफी मांगत हस। मोर बैठक में आए हुए मोर दाई ददा हो। हाँ। एवं बैठक में आए हुए मोर रिंकी पिंकी हो। अच्छा, अच्छा, अच्छा। एवं बैठक में आए हुए समस्त जीव जंतु हो। अरे जीव जंतु वाला, अरे का बात हे तेला बताबे त रे? मीटिंग कैंसिल। काबर? इकर घर के विदेशी घर निंगे हे कथे। एकर मुंह मागी लगे तेला। नहीं, ये तो ठिकाना रे बाबू। ओकरे सेती मैं तोला बार बार समझा के भेजे रहेंव, ओ तिरिया के जात कहिके। ते का कहे का नहीं कहे भाई, हाँ, बार बार तोर ऊपर बहुत जोर से भड़कत हे। बोटरा का तर के? का हो रे? अतका बड़ मर्द जात खड़े हा। नहीं ते का हो बताबे तब? बड़े जन मूछ अउ दाढ़ी रखे हा। तब कइसे होगे? एक झन माईलोगन भदाभद मारत हे। हाँ। अउ ते खड़े खड़े टुकुर टुकुर देखते जा। वाह, मैं तो छोड़हूँ कहत रहेंव मोर भाई। ओकरे पहिली बाई तोला उठा के पटक दिस रे। बन गे, बन गे। नहीं ते। ये टूरा के नाक के छेदा म नींग जातेंव ता। वाह, खोजौल हो जातिस मोर भाई। अभिन कल डबरी बस्ती में अभिन देखो देखो हो जातिस। हाँ, हाँ। ले देख कोकलेन आतिस त लत्ते पत्ते तीरती त ले देख निकलतेंव मैं। वाह, सही बात हे रे मोर भाई। हाँ। एक काम कर, ते एती आ, का बात हे तेला मैं पूछत हूँ। मैं आए बर आत हूँ। हाँ, ले आ भाई। मैं गलती करहूँ त मोर सेती मार खा लेबे दादा। ले ठीक हे मोर भैया। हाँ। मैं तोर सेती मार खा बर तैयार हूँ, मगर ते ना चुपचाप रहबे। मैं? आओ। ये भाई राम शब्द नहीं बोलों मैं। हाँ, कुछ नहीं बोलना हे तोला। आओ। ले ही कर ही रहा। अबे भाई। काय भैया? का बात हे तेला समझा के बता। भैया। हाँ। ए भाई ला इही बात ला समझाहूं कहत रहेंव। हाँ। ते समझत नहीं हे। ये नासमझ हे ना। हाँ, एला समझ हे ना। हाँ, ले, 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 बता। भैया। हाँ। मोर दिल के बात ला मैं कइसे बताऊं मोर भाई? बात ला क्लियर कर दे वो मोर बाई। अरे बता तो थक रे। ले, ले, बता दाई, बता वो। ले, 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 बता, बता। भैया। हाँ। 18 साल होगे भैया। अच्छा। मोर पति घर ला छोड़ के चल दे। अरे। तेकरे अगोरा मा। हाँ। ए थारी मा दिया। हाँ। अउ लोटा में पानी धर के ओकर अगोरा करत हंव भैया। हाँ, हाँ। कि कतका देर मोर पति आ जाही दई कहिके। हाँ, हाँ। लेकिन ओकर से तो मोर भेंट नहीं होइस भैया। हाँ। कहाँ ये चंडाल सन भेंट होगे। मोला कहाथे सम्मान के साथ। मैं समझ गेंव मोर भैया। कइसे जी? छोटू लाल। हाँ। जइसे भगवान श्री रामचंद्र जी हा, हाँ, हाँ। 14 वर्ष के वनवास निकले रिहिस मोर भाई। गे रिहिस ना। ओकर साथ में माता जानकी अउ छोटे भाई लक्ष्मण भी गे रिहिस हे। वाह, गे बर महूं गे रहेंव रे हेमंत। अच्छा। लेकिन जंगल में गुटखा नहीं मिले कहिके आधा बीच ले लहुट के आ गेंव। अच्छा। ओ गुटखा खाए के आदत होगे, तेकर सेती आ गे। बचपन से हे। ओ छोटे भाई लक्ष्मण के अगोरा करत, हाँ। माता उर्मिला 14 साल ले बिता दिस मोर भैया। कस भैया? हाँ मोर भाई रे। ये उर्मिला हा खोरबहरा के बाई हे का यार? अरे खोरबहरा के बाई वाले। का गा? वो हा लक्ष्मण के धर्म पत्नी मोर भाई। अउ ओकरे पत्नी जी? त जी। अच्छा। जे मात्र ओकर अगोरा करत, हाँ। 14 साल ला बिता दिस मोर भैया। हाँ। छोटू लाल, समझबे ना मोर भाई, तो नारी ना माता उर्मिला से कम नहीं हे रे। अब ये वोत नारी नोहे। कते नारी? जेन पंचवटी में हाँ। राम अउ लक्ष्मण ला देख के, हाँ, हाँ। राक्षसी रूप ला छुपा के, हाँ। सुंदर रूप धारण करके आ रिहिस ता। वाह! ए कोन बा सूर्पनखा कहाथे? हाँ। कोला सूर्पनखा कहाथस रे? कोला सूर्पनखा कहाथस? तहूं मन बने बने गोठियाव भाई। पूरा 11,000 वाल्ट करंट हे यार। करा उरा दूरा झटका देथे। ए भैया मोर भाई, काबर भड़कत ना? मैं ओला पूछत हंव। ले पूछ। अबे भाई। काय भैया? मैं तोला सूर्पनखा नइ केहेंव भाई। ता? ए छोटू लाल जे बात बोलिस ना, ओकर मैं हा पुष्टि करे हंव। कहीं ये गांव में छोटू लाल अउ हेमंत ला देख के आए तो नहीं होही? भैया, हाँ। मैं वइसन नारी नो हंव भैया। त केदे नारी हस या? मैं तो ये नारी हंव। हाँ। एक ही धर्म एक पति नेमा। ओहो। काया बचन मन पति पद प्रेमा। भैया रे। संगवारी। अइसन औरत के हमला बारंबार प्रणाम करना चाहिए मोर भैया। ये बताए त जाने मोर भाई। जान डारिस ना? हाँ दादा। ले ठीक हे मोर भैया। हे औरत, हे मइलोगन औरत, मोर गलती ल तुमन क्षमा कर देतेव औरत। अरे, मिही तो औरत कस दिखथों रे। अरे ते तो औरत हस रे। तब? ये ताय औरत। सर में टाका। एक मई। अइसने परवा में बइठे कागा। कागा। अउ कावे कावे करे कागा। कागा। नहीं मिले जोड़ी अइसन। नहीं मिले राजा अइसन। ओहो। कामे परवा बइठे कागा, कामे कावा करे कागा। कामे परवा बइठे कागा, कामे कावा करे कागा। नहीं मिले जोड़ी के सजना। नहीं मिले राजा के सजना। तरसे जिवरा, खोकसी बामी खोजा। चोरिया ल टेका डारबे। कस रे, वो पर गाँव के मड़ई मड़वा हरे कहिके, तोला खाए बर जीव छूटथे का रे? मैं हा समिति वाला भैया मन एक आध किलो बामर लाए हे, का कहत रहे। वाह, वो समिति वाला मन लाने हे, हाँ। छोटू लाने हे, त मैं बना खवाबो कहिके। ज्यादा चुरचुर मत कर, कहे भाई। हाँ, ओला तो मन जानत ना, तोला ज्यादा तीखा मसालादार नी खाए कहिके। हाँ। कस रे? काय जी? तोला का ज्यादा सुनाथे का रे? त का कथे यार? अरे का कहा तेला पहली बने सुन। ले सुनाओ। सुनत हस भैया, आज पति बिना नारी मन के गति नहीं है भैया। हाँ, हाँ। आज पति तब ए हाथ के चूड़ी, ए मांग के सिंदूर, ए सोला सिंगार है भैया। वाह। इही ला तो कहे गे भैया। हाँ, हाँ। जिया बिना देह ना, देह बिना वारी। अच्छा। जैसे नाथ पुरुष बिना नारी। मैं समझ गे मोर भैया। वाह, का हे, ते ह तुलसीदास के कका नो हस गा? अइसन चीज ला जल्दी समझे ल धरथस ते। वाह, वइसन बात नहीं रे पगला। ता? छोटू लाल, हाँ। जइसे शरीर ला, अच्छा। जइसे शरीर ला, हाँ। जीव के बिना शोभा नहीं दे मोर भैया, हाँ। वइसने एक नारी ला पति के बिना शोभा नहीं दे मोर भाई। वाह, अतिकन बात हे दाई ददा हो। हाँ। जइसे ये पेट ला, अच्छा। जइसे एक बीता पेट ला, कइसे होइस? ये बोटी के बिना शोभा नहीं हे। ये बोटी वाले। अउ रस्ता देखत हवा। हवा। अउ बाटे ला जोहत हवा। हवा। नहीं मिले जोड़ी। नहीं मिले राजा ये बतिया। रस्ता देखत हवा, बाटे ला जोहत हवा। रस्ता देखत हवा, बाटे ला जोहत हवा। नहीं मिले राजा के बतिया। नहीं मिले जोड़ी के बतिया। का बताओं कथों मैं, ये का चटकन जमाहूं तो पर जाके फेंकाबे अभी। वाह, छोटू लाल, जय राम भैया। ते कहाँ लागेस रे भस्मासुर? मैं तोर संग लड़ाई करे बर आहों रे। हाँ। छोटू लाल, काय? ते मोला नहीं पहचाने भाई। ते कोन अस जी? मैं तोर बचपन के संगवारी हेमंत हरों मोर भैया। वाह, हेमंत अस? हाँ जी। Oh my God। वाह। नमस्कार। नमस्कार। गलडबरी गांव आपका स्वागत है। वाह, यहाँ एक बात तो तोर बिक्कट स्वागत होथे। हाँ। अच्छा छोटू लाल, काय? अच्छा ये बता, आजकल कहाँ हस, कहाँ जाथस अउ का काम करथस जी? पहिली तें बता। हाँ। बिक्कट दिन में तोरो से मुलाकात होत हे। हाँ, हाँ, हाँ। यह दाढ़ी मूंछ ला बढ़ा डरे हस। हाँ, हाँ, हाँ। बाल के कटिंग ला आय बाय कटवा डरे हस। हाँ, हाँ। ते का काम करथस जी? वाह, मोला पूछे मोर भैया। हाँ। आजकल मैं सीआईडी इंस्पेक्टर बन गे मोर भाई। का के हे? सीआईडी इंस्पेक्टर बन गे हँव मोर भैया। वाह रे गधा इंस्पेक्टर। ते मोला गधा बना लेस रे। ते इंस्पेक्टर बन गेस रे। हाँ मोर भाई। हाँ। अच्छा ये बता। काय? आजकल ते का काम करथस मोर भैया? मोर काम ला पूछे? हाँ, तोर काम ला पूछत हों। दाऊ घर नौकर लगे हँव भैया। कइसे करबे भाई? हाँ। एक बीता पेट बर तो कुछ न कुछ करे लगथे मोर भैया। इही त मार डरथे संगवारी ही चा। हाँ, हाँ। लेकिन ते इंस्पेक्टर बन गे कथस गा। हाँ। ये गरीब के ऊपर कुछ काम लग जाही। हाँ, हाँ। ते गरीब के दुख ला हर लेबे संगवारी। वाह छोटू लाल, हाँ। ते कइसे बात करथस मोर भैया? हाँ। बचपन में साथ में खेलेन खाएन, हाँ, हाँ। छोटे ले बड़े होएन, हाँ। साथे साथ स्कूल गेन। हाँ। तोर दुख ला मैं नी हरहूँ, अउ मोर दुख ला तैं नी हरबे, त फेर कइसे बनही मोर भैया? कइसे बनही संगवारी? इही ला कहे गे मोर भाई, हाँ। कि धीरज धर्म मित्र अरु नारी। आपत काल परखियौ चारी। आपत्ति काल में चार चीज के परीक्षा होथे मोर भैया। इही ला समझ गे सच्चा यार हे, सच्चा दोस्त हे संगवारी। हाँ मोर भाई। लेकिन भैया, हाँ छोटू लाल। समय होय बर जाथे। अच्छा, हाँ। मालिक मोर घर डाहन देखत होही भैया। हाँ, हाँ। समय पड़ही बिल्कुल मुलाकात करहूँ संगवारी। जरूर मुलाकात करबो मोर भैया। ये गरीब के बिल्कुल ख्याल कर लेबे मोर भाई। मैं तोर जरूर याद करहूँ मोर भैया। ले जात हों ना। ले ठीक हे मोर भैया।